श्री तुलसी स्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा। कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं। यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देश्चराचरम्। या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः। नमस्तुलसी अस्तीतरां यस्य बद्धाञ्जलिं कलो। कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्या न परं किञ्चित् दैवतं जगति तले। यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलो। आरोपयति सर्वाणि श्रेष्ठांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः। अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे। पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता। विष्णुमर्चयता नित्यं सुबनैस्तुलसीदलः। तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी। धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया। लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला। षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः। लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया। तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे। नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा। कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं। यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देश्चराचरम्। या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः। नमस्तुलसी अस्तीतरां यस्य बद्धाञ्जलिं कलो। कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्या न परं किञ्चित् दैवतं जगति तले। यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलो। आरोपयति सर्वाणि श्रेष्ठांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः। अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे। पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता। विष्णुमर्चयता नित्यं सुबनैस्तुलसीदलः। तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी। धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया। लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला। षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः। लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया। तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे। नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे।
यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवं नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देश्चराचरं या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः नमस्तुलसी अस्तीतरां यस्य बद्धाञ्जलिं कलो कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णुः शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेष्यांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनैस्तुलसीदलः तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवं नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देश्चराचरं या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः नमस्तुलसी अस्तीतरां यस्य बद्धाञ्जलिं कलो कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णुः शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेष्यांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनैस्तुलसीदलः तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे
नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देश्चराचरं या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः नमस्तुलसी अस्तीतरां यस्य बद्धाञ्जलिं कलो कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या न परं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेष्यांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं सुबनैस्तुलसीदलः तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देश्चराचरं या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः नमस्तुलसी अस्तीतरां यस्य बद्धाञ्जलिं कलो कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या न परं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेष्यांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं सुबनैस्तुलसीदलः तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा
कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देश्चराचरं या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः नमस्तुलसी अस्तीतरां यस्यै बद्धाञ्जलिं कलो कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेष्यांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरेकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं सुबनैस्तुलसीदलः तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देश्चराचरं या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः नमस्तुलसी अस्तीतरां यस्यै बद्धाञ्जलिं कलो कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेष्यांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरेकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं सुबनैस्तुलसीदलः तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं
यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देचराचरं या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः नमस्तुलसी अस्तीतरां यस्यै बद्धाञ्जलिं कलो कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेष्यांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं सुबनैस्तुलसीदलः तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्दात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवः सृष्टि स्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णु प्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवं नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देचराचरं या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः नमस्तुलसी अस्तीतरां यस्यै बद्धाञ्जलिं कलो कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेष्यांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं सुबनैस्तुलसीदलः तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्दात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवः सृष्टि स्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णु प्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वाभयोऽपि सर्वदा कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवं नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापिनो मृत्यः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगद्देचराचरं
या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापभिर्नरः नमस्तुलसी अस्तीतरां यस्य बद्धाञ्जलिं कलो कल्यन्ति सुखदं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या न परं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोके विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेष्यांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं सुबनैस्तुलसीदलः तुलसी श्रीमन्महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमि चलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्री सखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये इति श्री पुण्डरीकृतं तुलसी स्तोत्रं सम्पूर्णम्।